शेभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरो न वदन्तु ओम शांति शांति शांति। ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रपञ्जव उतोतैषवे नमः नमस्ते सुधर्मणे बाहुभ्यामुदते नमः या पैशुच्यमतमाजवं बभूव तेदनुः शिवाशरव्या या तपतया नो रुद्रमणया रुद्रशिवातनो रघोरा पापकर्णे तयानसुरभाषन्तमयागिरिकन्ताविलागिरि या मिशुङ्गिरिचन्दस्ते विवरजस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहि पुंसे पुरुषं जगत् यथा न सर्वमिज्जगदयक्ष्मगसमनासद अध्यवोचरति वक्ता प्रथमो दैव्यो विजग एकच्चतुर्वा अन्यम्भजन्तर्वा आचया तदान्या मङ्गलः ये जयमाग्निरुद्राभितो दिक्षुश्रिता सहस्रशो वैशाखेडीमहे असौजो बसरपतिनीलग्रीभो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नदहार्य उतैनं विजवा भूतानि सदृष्टो मृडयादिनः प्रमुण्डजनवनस्वमवजोरात्नियोर्जाम् याचते हस्तैष वापराता भगवो वपाजनोक्कपर्जनो विजल्यो बाणवाग उता अनेजन्नस्येष वाभुरस्य निषङ्गतिः नमस्ते यद्वायुधायानातदाय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यान्तवसनवने नमो हिरण्यवाहवे सेनान्येदिशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो ऋकेशेभ्य पशूनाम्पतये नमो नमः सस्मिञ्जराजद्विजयमदेवतीनाम्पतये नमो नमो बबलुजाय विव्याधिनेन्नानाम्पतये नमो नमो हरिकेशायोपवेदने पुट्टानाम्पतये नमो नमो भवत्सहिते जगदाम्पतये नमो नमो रुद्राय तथा विनयक्षेत्राणाम्पतये नमो नमः सूतायान्त्याजवनानाम्पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणाम्पतये नमो नमो मन्त्रणे वाणिजाय कृषाणाम्पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनाम्पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतीनाम्पतये नमो नमः कृष्णवेदाय धावते सर्वनाम्पतये नमः सहमानाय व्याजनाम्पतये नमो नमः भगवाय शङ्करेनाम्पतये नमो नमो ज्योतिषाणाम्पतये नमो नमो वञ्जरे परिवञ्जरे सायुनाम्पतये नमो नमो जरवे परिजराय अरण्यानाम्पतये नमो नमः श्रीकाभ्यो जगागो सर्वमुष्टनाम्पतये नमो नमो सिमद्भ्योनाम्पतये नमो नमो पदये नमो नमः शुमद्भ्योधनमाभिभेषवो नमो नमः धनमानेभ्यः प्रतिदानेभ्यश्चवो नमो नमः सर्वेभ्यश्चवो नमो नमः स्यद्भ्यो विद्वद्भ्यश्चवो नमो नमः सेनेभ्यश्चयानेभ्यश्चवो नमो नमः सवद्भ्यो जाग्रद्भ्यश्चवो नमो नमः श्रेष्ठद्भ्यो धावद्भ्यश्चवो नमो नमः सभाभ्यसभापतिभ्यश्चवो नमो शोभतिभ्यश्चवो नमः व्याधिनेभ्यो विविधेभ्यश्चवो नमो नमो गणाभिर्गदेभ्यश्चवो नमो नमो गुरुतेभ्यो गुरुतपतिभ्यश्चवो नमो नमो व्रतेभ्यो व्रतपतिभ्यश्चवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्चवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्चवो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्चवो नमो नमो हृदयभ्यो नमो नमो हृदयभ्यो नमो नमः सेनाभिजनानेभ्यश्चवो नमो नमः अग्रद्रवदङ्गरेभ्यश्चवो नमो नमः सकटभ्योर्दकारेभ्यश्चवो नमो नमः कुलालेभ्य कर्मारेभ्यश्चवो नमो नमः पुञ्जिटेभ्यो निजादेभ्यश्चवो नमो नमः ईशकृतभ्यो नमो नमः मृगेभ्यश्चवो नमः वैष्णवो नमः नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये नमो नीलग्रीवाय दिगण्डाय नमः कपर्दने च विद्यकेशाय नमः सहस्राक्षाय शतधन्वने च नमो गिरिशाय विवेटाय नमो विष्णुवाय शिवताय च नमो रसवाय वामनाय नमो बृहते च वर्षीयसे च नमो रुद्राय सवर्धने च नमो क्रियाय प्रथमाय नमो आशव्याय च नमो श्रीक्रियाय च श्रीभ्याय नमो पूर्वाय च वस्वन्याय च नमो सौतसे च दीप्याय च प्रजाय नमो मध्यमाय च अपगर्भाय च नमो कन्याय च पत्न्याय च नमो सोभ्याय च प्रसर्याय च नमो याम्याय च क्षम्याय च नमो रुपर्याय च कल्याय च नमो श्लोक्याय च अवधान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमो जलवाय च प्रतिश्रवाय च नमो सुषेणाय च श्रुताय च नमो शूराय च भविन्दते च नमो रूपिणे च वरुधने च नमो विद्मने च कवचने च नमो श्रुताय च सेनाय च नमो आनन्दाय च नमो धृष्णवे च परमपुरुषाय च नमो दोताय च प्रहिताय च नमो निसङ्गणे च क्षितिमते च नमो श्रीकृष्णे च वैष्णवे च नमो स्वायुधाय च सुधर्मने च नमो हृताय च वद्धाय च नमो गाढ्याय च नेप्याय च नमो सोद्धजरताय च नमो नाथाय च वैष्णवाय च नमो गोप्याय च वट्टाय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेघाय च उद्यताय च नमो इन्द्राय च तप्याय च नमो माताय च रेशम्याय च नमो वासवाय च वासवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमो सामराय च अरुणाय च नमो जङ्गाय च प्रभुताय च नमो उग्राय च भीमाय च नमो गदेवताय च दूरवताय च नमो इन्द्राय च नीयसाय च नमो वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यो नमो साराय नमो शम्भवे च नमो नमः शङ्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमो तीर्थाय च कुल्याय च नमो भार्याय च भार्याय च नमो धरणाय च होत्रणाय च नमो आधार्याय च जलाय च नमो जजपाय च भेन्याय च नमो जगत्याय च प्रवाहाय च प्रबोधाय च नमो किकशराय च शरणाय च नमो कपर्दय च पुलोसाय च नमो गोष्ठाय च गुर्याय च नमो सर्पय च केयाय च नमो गाढ्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च नमेष्याय च नमो भागसव्याय च रजस्याय च नमो शुष्काय च हृदयाय च नमो लोप्याय च लप्याय च नमो उर्वाय च सुर्वाय च नमः परणाय च प्रणश्याय च नमो पगुर्बाणाय विघ्नाय च नमो आखिदते च प्रखिदते च नमो खर्गेभ्यो रिवानाग्रतेभ्यो नमो विष्णुकेभ्यो नमो चिन्मद्केभ्यो नमो अनिरतेभ्यो नमो यमद्केभ्यः द्रापेन्द्रदत्पदे दरिद्रनीललोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेरमा रोमो येषां मद रुद्रशिवातनो शिवाः वेशजे शिवा रुद्रसवेशजिता नमो जीवसे इमाकुं रुद्राय तपते कप्रतिने खजरवीराय प्रवरामहे मतिं
यथा नशमसद्विपदे चतुष्पदे पिष्पं मृष्टङ्ग्रामे अस्मिन्ननातुरम् मानो महान्दपदमानोरभकं मानोक्षन्दपदमानोक्षिदम् मानोपदे पितरं मोद मातरं प्रियामानस्तनुपोर्द्ररीरिषः आराते गोगन उतपूर्वचकने क्षयद्वीराजसम नमस्मेदेऽस्तु रक्षाजनो अधिजदेव ब्रूझराजन शर्म यच्छद विवरः आहा परिणोरुद्रस्य हेतर्वणगतवरद्वेषस्थितिरवद्रघायोः अवस्थिरामगवद्भेदनश्वमेढभस्तोकायतनजाजमृडया विकिरितविलोहितनमस्तेऽस्तु भगवः यास्ते सहस्रग हेतजोन्यमस्मन्यवपन्तुताः सहस्राणि सहस्रता बाहो स्वहेतयः तासामेषान भगवः पराजयनमखावृधे सहस्राणि सहस्रशोजरुद्रादिभूम्यां तेषाकुं सहस्रयोजने वदनवानितनमसि महत्यर्णवेन्द्रशेषवादे नीलग्रीवाशितिकण्ठा शर्वाधः क्षमाचराः नीलग्रीवादिकण्ठादिवगरुद्रा उपचरिताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः भूतानामधिपतयोभिषेकासः कपर्दिनः यन्नेषु विदन्ति पादरेषु विविधो जनानो ये पथाम्बति रक्ष जलप्रदाय विधाः ये तीर्थानि प्रजन्ति श्रीकावन्दो निषङ्गिणः वन्दश भूयागो सश्वदशो रुद्राविदस्तरे देशागो सहस्रैव जनेव धनमादितनमते नमो रुद्रेभ्यो जय पृथिव्याजे अन्तरिक्षे यदि वेषामन्नो वातो वर्जपजपतेभ्यो रजप्राचीर्दश दक्षिणार्जप्रतिचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मुडयन्तु तेयम् विष्णो यजनोद्वेषितं भोजं भेददामि वाजचमे प्रतपचमे प्रतिचमे प्रतिचमे दितिचमे कृतचमे स्वरचमे लोकचमे जरावचमे धृतिचमे धृतिचमे दुवचमे प्राणचमे पानचमे व्यानचमे सुचमे चतुञ्जमारितञ्जमे वाक्चमे वनचमे चक्षुचमे श्रोत्रचमे दक्षचमे बलञ्जमोचमे सहस्रमायुषमे जराजमात्मा चमे तनुचमे शर्मचमे वरमचमे इंगानिचमे स्थानचमे पुरुषचमे शरीराणि चमे संजवाधुजमे वन्दनमे वामचमे मचमे महचमे देवाचमे महिमाचमे परिमाचमे प्रथमाचमे वर्षमाचमे द्राकुशाचमे वृद्धञ्जमे वृद्धेचमे सत्यञ्जमे श्रद्धा जगच्चमे धरञ्जमे वचमे द्विजमे क्रीडाचमे मोदचमे जातञ्जमे दृश्यमाणञ्जमे सुखञ्जमे सुखञ्जमे विदञ्जमे वेद्यञ्जमे भूतञ्जमे वैश्यञ्जमे सुखञ्जमे सुखञ्जमे वृद्धञ्जमे वृद्धचमे क्लुप्तञ्जमे क्लुप्तचमे वृद्धचमे सुपतिष्ठमे संजमे मयचमे प्रियञ्जमे नुकामञ्जमे कामञ्जमे सौमनदचमे पदरञ्जमे श्रियचमे वसियचमे यशचमे भगचमे त्रिविणञ्जमे इन्दाचमे दर्दाचमे क्षमचमे धृतिचमे विजपञ्जमे महचमे सौविचमे ज्ञातञ्जमे सूचमे प्रसूचमे धीरञ्जमे लयशमर्तञ्जमे वृतञ्जमे यक्ष्मञ्जमे नामयचमे जीवातुषमे दीर्घायुत्वञ्जमे पितरञ्जमे भजञ्जमे सुगञ्जमे शयनञ्जमे सुषाचमे सुधनञ्जमे ओर्कमे सुन्दरतारमे भयचमे रसचमे कृतञ्जमे वदचमे सक्तचमे सवेदचमे गृहचमे वृषचमे चत्रञ्जमे बौद्धभेद्यञ्जमे रेचमे राजचमे पुष्पञ्जमे पुष्पचमे भूटमे प्रभुटमे बोधमे भूरचमे पूर्णञ्जमे पूर्णधरञ्जमे कृतचमे कूलवाष्टमे नञ्जमे क्षुतमे प्रियचमे वाचमे माताचमे द्राचमे उद्गाचमे गलवाचमे कुतुमाचमे उद्राचमे प्रियङ्गमचमे णुचमे श्यामाकाचमे निवाराचमे अश्वमाचमे मृतिकाचमे गरेचमे प्रपदाचमे सकराचमे वनस्पतिचमे हिरण्यञ्जमे शमीसञ्जमे द्रपुचमे जामिञ्जमे लोहञ्जमे गणेशमापचमे विरुधचमोचलचमे गरुडपच्चञ्जमे ग्राम्याचमे प्रभारण्याच यत्नेन कलबन्दां वित्तञ्जमे वित्तिश्चमे भूतञ्जमे भूतिश्चमे वसुचमे वसुतिश्चमे कर्मचमे शक्तिश्चमे अर्थश्चम एमश्चम इतिश्चमे गतिश्चमे शमेन्द्रटमे सोमशमेन्द्रटमे सवितारमेन्द्रटमे सरस्वतीचमेन्द्रटमे कोठारमेन्द्रटमे बृहस्पतिचमेन्द्रटमे मित्रशमेन्द्रटमे वरुणशमेन्द्रटमे द्वटाचमेन्द्रटमे धाताचमेन्द्रटमे विष्णुचमेन्द्रटमे ईश्वरौचमेन्द्रटमे वरदशमेन्द्रटमे विषवेचमे पृथ्वी चमेन्द्रशमेन्द्रक्षण्डमेन्द्रटमे द्यौशमेन्द्रशमेन्द्रशमेन्द्रटमे मूर्धाचमेन्द्रटमे चमेन्द्राग्रचमे वैश्वदेवचमे वृत्पतियाचमे माहेन्द्रचमादित्यचमे पितरचमे सारस्वतचमे पौष्णचमे पात्नी वतचमे हार्यो जनश्चमे वर्षमे बृहचमे विदशमे दृष्णयाचमे षचमे नवदाचमे ग्रामाणचमे स्वरशुभ पुरभाषमे धर्मणचमे द्रोणकलशचमे वालव्यानचमे बोधभृतमाधवनीयचमाग्ने ध्रञ्जमे वृधानञ्जमे ग्राचमे सदचमे पुरदाचमे वृतचमे स्वकाकारश्चमे चमेन्द्राग्रचमे वैश्वदेवचमे वृत्पतियाचमे माहेन्द्रचमादित्यचमे पितरचमे सारस्वतचमे पौष्णचमे पात्नी वतचमे हार्यो जनश्चमे वर्षमे बृहचमे विदशमे दृष्णयाचमे षचमे नवदाचमे ग्रामाणचमे स्वरशुभ पुरभाषमे धर्मणचमे द्रोणकलशचमे वालव्यानचमे बोधभृतमाधवनीयचमाग्ने ध्रञ्जमे वृधानञ्जमे ग्राचमे सदचमे पुरदाचमे वृतचमे स्वकाकारश्चमे अग्निश्चमे कर्मश्चमे रगचमे सूर्यचमे प्राणचमे स्वमेधचमे पृथिवीचमे ऋतिचमे ऋतिचमे दितिचमे द्यौशमे चक्वरीरङ्गुलयतिशचमे यत्नेन कलबन्धामृतचमे सामचमे सोमश्चमे जुषमे दीक्षाचमे तपश्चमृतुश्चमे वृतञ्जमे होरात्रयोर्वृष्ट्या बृहत्तसन्तरेचमे यत्नेन कल्पेता आशमे वत्साचमे द्रविषमे द्रवेचमे द्रजवाचमे द्रविषमे पञ्जाबिषमे पञ्जाबीषमे द्रवत्सचमे द्रवत्साचमे द्रयवाचमे द्रविषमे पठवाचमे पठवेचमे मोक्षाचमे वराटं रडवचमे वेहचमे
तेन समाजर यत्नेन कल्पतां प्राणो यत्नेन कल्पतां पारो यत्नेन कल्पतां व्यानो यत्नेन कल्पतां अक्षर यत्नेन कल्पतां अक्षरोत्रं यत्नेन कल्पतां मनो यत्नेन कल्पतां वाक् यत्नेन कल्पतां आत्मा यत्नेन कल्पतां यज्ञो यत्नेन कल्पतां एकादशमे द्विदशमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशमे त्रयोदशमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिशमे त्रयोविंशतिशमे पञ्चविंशतिशमे सप्तविंशतिशमे नवविंशतिशमे एकत्रिंशत्शमे त्रयस्त्रिंशत्शमे चतुर्दशमे षोडशमे द्वादशमे षोडशमे विंशतिशमे चतुर्विंशतिशमे अष्टाविंशतिशमे द्वात्रिंशत्शमे षड्त्रिंशत्शमे चतुर्वारिंशत्शमे चतुश्शतवारिंशत्शमे अष्टाशतवारिंशत्शमे वाचप्रथमश्च मूर्धाजव्यष्णेश्चाञ्जाजनश्चान्दश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ओम शांति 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 ओम रजंजातवेर संदेवं वहन्ति केतवाः दृशे विजवाज सूर्यम् अद्रजरमस्य केतवो विरश्मजो जनावनो व्राजन्तोऽग्नजो यथा प्रत्यं देवानां विज प्रत्यङ्गुरे जमानुषान् प्रत्यं विजवं स्वरदृशे विद्यामे चरजतपतवामिमानोक्तभिः वशञ्जनमानि सूर्या अयोक्तसप्तशुन्धवसूरोर्धजनाब्द्याः ताभिर्याति स्वयुक्तिभिः ओद्यन्नद्यमित्रमहारोन्नतरान् देवं रुद्रोगं मम सूर्य हरिमाणञ्जनाजयादयमादित्यो विजवेन सहदासः द्विजन्दं मह्यौरन्दजनमो हन्विजतेरदम् सूर्यो देवी मृदौ रजमानामर्यो न योजामभ्येदिवचातो यत्र नरो देवजन्तो युगानि वितनवते प्रतिभद्राय भद्रम् तत्सूर्यसदेवद्वन्दनमहित्वमध्याकृतोर्विततौ सञ्जभाराज देदुयुक्तहरितसरसादाद्रात्रिवासत्रतैजमसमयि अद्यादेव उदिता सूर्यस्य निरभत विवृता निरवद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदेति सिन्धो पृथिवी उदद्यौः वृष्णन्यानो हरयसुपर्णापोवसानदिवपद्पतन्दित अवभृत्रन् सदनादृतस्यादिति कृतेन पृथिवी विद्यते यत्त्वा सूर्यद्वर्भानुतमसा विद्यतासुरः अक्षयेत्र विद्यता मुक्तो भुवनान्यतीधयोः सूर्यो बृहदर्चींशचर्येत्पुर्विजवाजने ममानुषाणां समो दिवाददृशे रोचमानः कृत्वा कृतस्य कुरुतः कर्तृभिरभूत् विनःसहस्रं शुरथोर्धन्वृतावानो वरुणो मित्रो अग्निः यच्छन्तु चन्द्रा उपमन्नो अर्कमानः कामं पूपरन्तु स्तवाना उदवेद पृथ्वीदाजनानां महान् केतुरण्णव सूर्यस्याजमानञ्चक्रं परय्या विवृत्सन्यते शोभति धूर्षयुक्तः दिवोरुक्मौरुजक्षा उदेति दूरे अर्थस्तरणिर्विराजमानः नूनञ्जनः सूर्येण प्रसूता अजन्नर्था निगुणवन्नपादरजतं प्रतिभयति प्रतिभरे यदि माशुर्वहति देवयतोषो विश्वस्मै चक्षसे अक्षरदेवहितौ चक्रमच्चरतो पश्येम शरदशतञ्जीवेम शरदशत सूर्यस्रवदा महावसि सत्रादेव महावसि मह्नादेवानाम सूर्यः पुरोहितोऽभिपुज्योतिर्दाभ्यः सामासद्योगदे परिवादो विजवदोद्यावाच यत्र ततनह्नः निजा विजवमन्यन्निविशत यदेजति विजवाहापो विजवाहुदेति सूर्याः येन सूर्यज्योतिषापादसे तमो जगच्च विजवमुदीर्षि भानुना
तेनास्मद्विजवामने रामनाहुतिमपामि वामपो दुष्वप्न्यौ सुवा तन्नोद्यावा पृथिवी तन्न आप इन्द्रशृण्वन्तमरुतो हवमुचाः माशूने भूमसूर्यस्य सदृशे भद्रं जीवन्तो जरणामोऽसीमहि महिज्योतिर्बिभ्रन्त्वा विचक्षणभास्वन्दं चक्षुषे चक्षुषे मजाः आरोहन्तं बृहतः पाजसस्पर्येव जञ्जीवाः प्रदीपश्येम सूर्याः सन्नो भवजग्रदा सन्नो अन्नाशं भानुनाशभिमाचं गणेन यथा जपदवाञ्जमसद्द्रोणे तत्सूर्यद्रवीणन्दै चित्र यदवो देवाचक्रभुजं भजा गुरुमनसो वा प्रजोते देवहेळनम् अर आवायो नो अविरुच्छनायते स्मन्दरेनो वसवो निधेतना दोषात् वितर्यस्य ते हर्षतौ सवां वरहति पाहिनो द्युद्युतः पतन्त्याः चक्षुरन्नो देहि चक्षुषे चक्षुर्विज्ञेतनोऽभ्याः सञ्जेतं विजोपश्येमा विवराट् बृहद्भिपरसौम्यमदभायुर्दसत्यज्ञवतापविहृतम् वातजूतोजोभिरक्षतित्मनः प्रजाः पूपूजपुरधा विराजति ज्योतिरुत्तमं विजवचिद्धनचिरच्युते बृहत् विजवभ्राडभ्राजो महिसूर्यो दृश उरुपप्रथे स ओजो अच्युत आयङ्गौ वृष्णीरक्रमेण सदनमातरं पुरः पितरं च प्रजन् स्वाहा श्रद्धामविराजति वाक्पतङ्गायोधीयते प्रतिवस्तोरहत्युभिः समुद्रादरण्यबाधति संवत्सरो जायत अहोरात्राणि विदधत् विजवस्य विशदो वशी सविता विजाता सविता पुरता सवितोत्तराता सविता धरातात् इयमो ददात्रपदमरोणच्युतं दिवो दासंवद्रजवायो दाशुषे याजवन्दमाचखादावसम्पणिन्दाते दात्राणीतविजा सरस्वती सरस्वती देवनितो निबरहय प्रजां विजवस्य प्रसोयस्य मायिनाः उदक्षितिभ्यो वनीरविन्दो विषमेभ्यो सुरभो वाजिनीवती यस्तवा देवी सरस्वत्युपब्रूते हिते इंद्रन्न वृत्रतूर्ये उदस्यान सरस्वती घोरा हिरण्यवर्तनिः वृत्रग्नि वट्टितोट्टते सानो विजवा अतिथिविजद्वज्रोरन्यारदावरी अतन्नहेव सूर्याः आपप्रजे पार्थिवान्युरजोऽन्तरिक्षम् सरस्वती नितस्पादो प्रजामहिमनामहिना सुचेकिते द्युम्नेभिरन्या अपसामपस्तमा रथ इव बृहति विभुवने कृतोपस्तुत्या जिगतुजा सरस्वती बृहस्पते प्रथमं वाचो क्रं यत्प्रेरोतनामधेयं दधानाः यदेजामुज्रेष्ठं प्रेणा तदेजान्निहितं गुहाभिः यत्नेन वाचः पदवीयमायन्तामनुभवमिन्दं दृशे च प्रविष्टाम्
तामावृत्याव्य ततः पुरत्रातां सप्तरेभा विसन्नो वन्दे उदतवंसकेतरभितमारुणैनौ हिनवन्त्यपिवाजिनेषु अधेन वाच्चरत्यमाजशवाचौ शुश्रुवा फलाम पुष्पाम् क्षणबन्धः कर्णबन्धः सखा यो मनोजवेर्वसमा बभूवुः आदगनास उपकक्षास उद्वेरदा इव सनात्वा उद्वेददुर्रे नारवाग्नवरशरन्दिन ब्राह्मणासो न सुतेको रासः त एते वाचमभिपद्य पापया श्रीस्तन्द्रन्तनपदे अप्रजज्ञया रजान्वभुजमासे बभुजवान् गायत्रन्द्वो गायति जगवरीजो हिरण्यवर्णावरणीयो सुवर्णरजतस्रजां चन्द्राविरणमये लक्ष्मीं जातवेदो मावः पूर्वावृतपद्यामतनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीरमादेवी जुषदा चन्द्रां प्रभादाय श्रुतात्वरन्दीं श्रियल्लोके देवचुष्टामुदारां तां परिमिनीमीव शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनश्यतां त्वा वृणे उपैतु मां देवतका कीर्तिर्जमणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्ध्यन्तरातु मे गन्धद्वारान्दुरादरजानित्यपुट्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीयौ सर्वभूतानां दामिहोपह्वये श्रिया रतमेन प्रजाभूतामय सम्भवकृतमाश्रियं वासय मे कुले मातरं परममानिनी करणीयवर्णाौ हे भमालिनीं सूर्यामिरणमये लक्ष्मीं जातवेदो मावः मावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां विरण्यं प्रभूतङ्गाबोधास्योश्वा अन्विन्दे जम्बुर्जानः परमानने परमौरो परमाक्षी परमसम्भवे तन्मे भजसि परमाख्येन सौख्यल्लभाम्यः परमानने परमपि परमपदरे परमप्रिये परमदलायताक्षे विरमप्रिये विरमनोनुकुले त्वत्पाद परममयि सन्निधत्स्व धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णन्दनमस्तु मे क्रोधोनजमात्सल्यन्न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् विष्णुपत्नीं रमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां वीरवर्चस्वमायुष्यमारोग्यमाभिलाषोपमानं महीयते ॐ यस्ते मन्यो वीरध्वजरसायकसहोजभुजरविरवमानुजक साह्यामदासमार्यन्त्वजायुजासत्कृतेन सहसा सहस्वता अभिमन्योदवदत्तवीयान्दपसायुजाविजहि शत्रून् अमितरः वृतरः तस्या च विलवावसून्याभरात्मन्नाः भागसन्नवपरेतोऽस्मितवकृतवादविरज्य प्रजयतः तन्द्वा मन्यो कर्तुर्जिहीणाहं स्वातनूर्बलदेयाय मेहि मन्यो वज्रन्दभिमामापवृत्स्वहलावदस्यो वरदवोऽध्यापे हरिप्रेहि लग्नतो भवामेधा वृत्राणि जङ्घना बभूरि
जोहो मे जय दुर्णम मदभो अगरमुभा उभा अनुप्रथमा पिपावा मन्यो सरथमारगन्धो हर्षो बाणा सौदृशदा मारुतवाः दिग्वेगवायो दासंसुराभिप्रदान्तरो अग्निरोपा अग्निरीपमन्यो द्विजरसः स्वसेनानीर्न सहुरे होत एधि हतवाय चतुरोन् विभजत भवेद ओजो विमानो विवृधो न तस्वा एको बहु नाम सिमन्यवेदितो विजां विजयुदये संशेषादि अकरत्तरक्त्वया जुजावजञ्जुमन्दं घोषं विजयाय कृणमहे प्रभो स्वागमन्योधिभावेह प्रियं ते नाम सहुरे गृणेव सविद्वादवत्संयता बुबोधा भूत्या सहजावजरदायकसहो बिभरज विभूत उत्तरम् कृतवानो मन्यो सह मेत्येधि महाधनस्य पुरोहूत संसृजि ओमतो देवा वन्दनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तरामभिः पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः तोदरमाणि धारय विष्णु परमं पदौद्रावसिन्ति सूर्याः दिवीव चक्षुरा तत् देवस्य तवासपितप्रथमेश्विनोर्बाहुभ्यां पूर्णोस्ताभ्यामग्ने तेजसा सूर्यस्य वर्णसेन्द्रियेणाभिषिञ्जामि बलायनाद्याय ओम भूर्भुवस्वः अमृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु ओम गणिकरदज्जनुजं प्रब्रुवाणयर्दिवाचमृतेव नाभं सुमङ्गलचुकुने भवासि मात्वा काचिदभिभाविजव्याविदतो अवाक्रन्दरक्षणतो गृहाणा सुमङ्गलो वद्रवादी कुन्दे मानसेन ईजनमागजंसो बृहद्वदेम विदते सुवीराः आवदंस्वं इन्द्रियं वा एतरसमिल्लोके यद्दर्यद्दत्नाभिचिन्त्यतेन्द्रियमेवास्म्योस्तद्ददाति वा एष ओषधि वनस्पतिजनमदवाभिचिन्त्यरसमेवास्म्योस्तद्ददाति तेनो वा एतदपशूना यत्कृतेनाभिचिन्त्यति तेनैवास्म्योस्तद्ददात्यमृतं वा एतदस्मिल्लोके यदापूयमृतत्वमेवास्म्योस्तद्ददाति ब्राह्मणाय हिरण्यं दद्यात् सहस्रं दद्यात् क्षेत्रं चतुर्पादद्यादाभ्यावरसंज्ञातमेवापरमितं दद्यात् परमितो वै क्षत्रियो परमितस्यावरुद्ध्यायत्यत स्मै सुराकं संहस्तादधादेशवादेष्ठलामदेष्ठलाभवस्व सोमधारया इंद्राय पादवे सुतैलितां बिभेद्य तद्रेष्ठौरसिनः सुतस्येदिन्द्रो विभज्यते इरन्दरस्य मरदाजवेन सोमौ राजानमयवक्षयामि अभितवा वृषभासुरे सुतौ दृढामि पीतये त्रम्बाव्यष्णहे मदमितियो अभाव सोमपीतस्वरायां प्रविष्टः सहैवैतेनेन्द्रेण महाभिषेकेणाभिषिक्तस्य क्षत्रियस्वकृतो भवति न सुरातां वेदवाभिमन्त्रयेता पामसोमो नन्दो भवेत् तद्यदैवाचार्या पुत्रां पितरं प्रिया वाचाया पतिमुखं शिवमुपस्पृशत्या विस्रस एवमैवैतेनेन्द्रेण महाभिषेकेणाभिषिक्तस्य क्षत्रियस्य सुरावा सोमो न्यदवान्नाद्यौ सुखौ शिवमुपस्पृशत्या विस्रसः धारयन् यदिदं सदिप्रसरं साधवान्तस्य विभाय तद्यथा पुनराक्रन्दं पुनर्निक्रन्दवन्दं वद्नेरान्मयोगं वा ततो धारणार्य निहन्यादाता दृक्तद्योद्धारयान् धारयन्निदिनं तद्दन्दत्ये सन्दतुयेन्द्रियैरव्यवच्छिन्नैर्यन्ति एवं विद्वांसो यन्ति मंगल
आय आय मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकम् नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकजङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरम् उमाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतात् नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभूषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजं मचिन्त्यरूपमन्दहीनमन्तराय कृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनान्तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजलपति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात् विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकम् प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननः द्वादशैतानि नामानि त्रिसन्यय्यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम् जपेत गणपतिस्तोत्रं जडविरमासै फलं लभेत संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः ॐ धरस्तु मित्रावरुणाचलगणेशं योरस्मभ्यमिदमस्तु जस्तम् असीमहि गानपदप्रतिष्ठा नमो दिवे बृहते साधनाय वै प्रतिष्ठा सूक्तं तत्प्रतिष्ठितमया वाचा संस्तव्यं तस्मात् यद्यपि दूरपशून् लभते गृहाणि वै नानादिकमिषति गृहाणि पशूनां प्रतिष्ठा प्रतिष्ठा ॐ नरय प्रजां मे गोपायामृतवाच जीवसे जाताञ्जनिशमाणाञ्चामृते सत्ये प्रतिष्ठिताम् ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः सुप्रतिष्ठितमस्तु यज्ञं वरेष्ये प्रवोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेनो देवा ओयन्त साध्यार्षयश्चये सर्वभूजादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपात्रे तुभ्यं वाससे प्रतिगृह्यताम् ॐ गङ्गणपतये वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं बारहस्पत्यवस्त्रं समर्पयामि ॐ दशमाद्यज्ञ सर्वौदसमृतं मृदात् पचुन्तां चक्रे वाणारण्यान् ग्राम्याचये देवदेव नमस्ते स्तोत्राहि मां भवसागरात् ब्रह्मसूत्रौ सोत्तरीयं गृहाण परमेश्वर ॐ श्रीं ह्रीं क्लीं गौं गङ्गणपरवरद सर्वजनं मे वशमानय ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः यज्ञोपवीतं समर्पयामि वस्त्रयज्ञोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि ॐ दशमाद्यज्ञात् सर्वौतरुचसामानि यज्ञिरे छन्दांसि यज्ञिरे तस्मात् श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं
ग्लौं गङ्गणपति वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि ओमक्षन्नमे मदन्तयव प्रिया अदोषता हस्तोषतस्वपानवो विप्राणविष्टयामति तुझार्मिन्द्र ते हरि अक्षरा तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वरो श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपते वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः अलङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम् हरिद्रा चूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कान्तिदायकं वक्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यताम् ॐ हीरिव भोगये पर्येति बाहुं जाया हेतिं परिबाधमानः हस्तग्नो विजवावजनान् विद्वान् पुमान् पुमाव सम्परिपाद विजपताः ज्योत्स्नापदे नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानापरिमलद्रव्यं गृहाण परमेश्वर ॐ गन्धद्वारान्दुरादर्शान् नित्यपुष्टाङ्गरेषिणीम् ईश्वरेव सर्वभूतानां तामिहो भौवये श्रियाम् ॐ सिन्धुरनक्तो दशमी वावृगायतो वृके भवद्रीयरविभट्यो जोसा अग्नेरेव प्रसीदिर्नाह वरतो वेयय्ययुजा शृणुते ब्रह्मणस्पति उदितारुणसङ्गाजं जपाकुसुमसन्निभां श्रीमन्तभूषणार्थाय सिन्दूरं प्रतिगृह्यताम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः हरिद्रां कुङ्कुमं समर्पयामि आरक्तचन्दनं समर्पयामि भाललेपनार्थे सिन्दूरं समर्पयामि ॐ हिरण्यरूपस्य हिरण्यसदृगपान्नपात्सेरो हिरण्यवर्णः हिरण्ययात् पर्योनेऽन्यस्य हिरण्यदारो दत्यन्नो स्मये अलङ्कारान् मया देवी सुवर्णेन निर्मितां प्रीत्यर्थन्तव देवेश भूषणं प्रतिगृह्यताम् नानारत्नविचित्रकं रमणिकं सिंहासनं कल्पितम् स्नानं जाह्नविवारिणां गणपते पीताम्बरं गृह्यताम् कण्ठे मौक्तिकमालिका श्रुतियुगे द्वे धारिते कुण्डले नानारत्नविराजितो रविविभायुक्तः किरीटशिरे भाले जरजतकेशरं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं नानावृक्षसमुद्भवं सुकुसुमं मान्दारदूर्भाषमीः गुग्गुलोद्भवधूपकं विरजितं दीपं त्वदग्रे स्थितं भक्ष्यं मोदकसंयुतं गणपते क्षीरोदनं गृह्यताम् ताम्बूलं मनसा मया विरजितं जम्बूफलं दक्षिणां साष्टाङ्गं प्रणतोऽस्मि ते मम कृतां पूजां गृहाण प्रभो मे कामः सततं तवार्चनविधौ बुद्धिस्तवालिङ्गने स्वेच्छा ते मुखदर्शने गणपते भक्तिस्तु पादाम्बुजे माता गणेशश्च पिता गणेशो भ्राता गणेशश्च सखा गणेशः विद्या गणेशो द्रविणं गणेशः स्वामी गणेशः शरणं गणेशः पितो गणेशः परतो गणेशो यतो यतो यामि ततो गणेशः गणेशदेवात् परं न किञ्चित् तस्मात् गणेशः शरणं प्रपद्ये ॐ तस्मादशवा अजायन्त ये केचोभयादतः गावो हरतिरे तस्मात् जाता अजावयाः माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं भुजपाणि प्रतिगृह्यताम् सेवन्तिकापकुलचम्बकपाटलाब्जैः
पुन्नागजातिकरवीररसालभुजपैः बिल्वप्रवारतुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद ॐ काण्डात् प्ररोहन्ति परोजा परे देवानो दूर्वे प्रतानो साद्रेण सतेनो च वन्दूर्वे मृतजनमासि वन्दिता सुसुरैरपि सौभाग्यसन्ततिकरी सर्वकार्येषु शोभना शमी शमयते पापं शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी ॐ ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः पूजार्थे ऋतुकालोद्भवपुष्पाणि समर्पयामि नानाविधपुष्पमालानि समर्पयामि दूर्वाङ्कुरान् समर्पयामि बिल्वपत्रं चम्पकपुष्पञ्च समर्पयामि चतुरस्रमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यं संस्थाप्य पश्चात् धूपदीपं कुर्यात् ॐ यत्पुरुषं कतिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य बाहो का ऊरुपादावचेते वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय परिवारदेवताभ्यो नमः धूपं समर्पयामि ॐ ब्राह्मणोश्च मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैष पदव्यां शूद्रो जायता साज्यं सुवर्धितयुक्तौ वन्दिना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयाद् घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः सिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः दीपं समर्पयामि ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणा वायुरो जायता नैवेद्यं गृह्यतां देवभक्तिं मे चलां गुरु इप्सितं मे वरन्देहि परत्र च पराङ्गतिं शर्करा कण्डकाद्यानि दक्षिणकृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च ॐ नैवेद्यं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वजमानय स्वाहा गङ्गणपतये नमः ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः नैवेद्यार्थे पुरतस्थापिता सारितखाद्यनैवेद्यं निवेदयामि त्वं गृहाण परमेश्वर ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि त्वं गृहाण परमेश्वर ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यान्ते उत्तराभोजनं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि करोद्वर्तनार्थे सबजपचन्दनं समर्पयामि पूगीफलं महद्दिव्यं नागवल्यादुलयुतं कर्पूरैलासमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् हिरण्यगर्भगर्भस्थमेम बीजं विवावसोः अनंत पुण्य फलदापत शांति प्रयच्छ इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन गणपतये नमः ॐ पूर्वोद्भः श्रीसिद्धिविनायकाय साङ्गाय सपरिवारदेवताभ्यो नमः मुखवासार्थे ताम्बूलं सुवर्णपुष्पार्धदक्षिणां फलार्थे नानाविधफलानि समर्पयामि ॐ श्रिये जातश्रियानिर्याजोद्रुभ्योद्रादि श्रियमुदानामृतममाय नमो
श्रिय वै दन्तश्रियामानदाति सुन्दरपजावरणकृत्यो सन्दत्ते सन्दयते प्रजापतिर्ययं वेदा चन्द्रादित्यौ च धरणिर्विद्यगनितदैव च त्वमेव सर्वज्योतिंषि हार्दिक्यं प्रतिगृह्यता कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तामुदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं वदस्मै गजाननायेति समर्पयामि ओम गंगणपतये नमः ओम भूर्भुवस्सुवः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवार देवताभ्यो नमः कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि ददैन शीतलीकरणं पुष्पैः देवाभिवन्दनम् आत्माभिवन्दनं हस्तं प्रक्षाल्य ओम नाभ्या आसीदन्तरिक्षम् यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ओम गणपतये नमः ओम भूर्भुवस्सुवः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवारदेवताभ्यो नमः प्रदक्षिणां समर्पयामि ओम नमोऽस्त्वनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः ओम गणपतये नमः ओम भूर्भुवस्सुवः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवारदेवताभ्यो नमः नमस्कारं समर्पयामि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवासानि द्रमाणि प्रथमान्यासन्नातेहनाकं महिमानसजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ओम महालक्ष्मीय विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् ओम आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्तः प्रचोदयात् ओम सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरुः प्रचोदयात् विद्याबुद्धिधनैश्वर्य पुत्रपौत्र हरिसम्पदः पुष्पाञ्जलिप्रदानेन देहि मे ईप्सितौ वरम् ओम गङ्गणपतये नमः ओम भूर्भुवस्सुवः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवारदेवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ततो गीतं वाद्यं नृत्यं छत्रं चामरमान्दोलनं दर्पणं व्यजनं सकलराजोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि ओम अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभये चो यौ शिवाभिमर्शनः अयं मातायं पितायं जीवातुरागमत इदं तव प्रसर्पणौ सुबन्धवे आवाहनं न जानामि तवार्जनं पूजाञ्जलिं न जानामि क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं वक्रेणं सुरेश्वर यद्बोधतं मलादेव परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुगतं पद्यः पुण्याच्च तपदर्शना रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे अन्यथा करणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष परमेश्वर स्वस्तिः प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् सर्वे जनाः सुखिनो भवन्तु सुखिनो भवन्तु सुखिनो भवन्तु ओम गङ्गणपतये नमः ओम भूर्भुवस्सुवः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सपरिवारदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि यस्य स्मृत्याचनामोक्त्यादव पूजा क्रियानिषु न्यूनौ सम्पूर्णदाय ते सद्यो वन्दे तमच्युतम् अनेन तेजकालाद्यनुसारतः कृत यथा मिलित उपचारद्रव्यैः सह ध्यान आवाहनादि षोडशोपचारैः पूजनपूर्वकं ब्राह्मणद्वारा नानाविविधसूक्तैः जप अभिषेकाख्येन कर्मणा तेन श्रीसिद्धिविनायकाय सांगाय सपरिवारदेवता प्रीयन्ताम् तत्सद्गजाननार्पणमस्तु कृतस्य कर्मणः सांगदा सिद्ध्यर्थं सम्पूर्णफलप्राप्त्यर्थं ब्राह्मणपूजनं ब्राह्मणान् नमस्कारेण पूजयिष्ये नमो स्वनन्दाय सहस्रमूर्तये
सहस्रपादाक्षशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सकलाराधनैश्वरचितमस्तु अस्तु स्वरचितं कर्मणा भगवान् परमेश्वर प्रीयतां कर्मान्ते द्विराजामेत ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविन्दाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविन्दाय नमः ओम वजट्टे विष्णवासा कृणोमि च मे जुषद्वजविष्टहव्यं वरदं द्वजवादुष्टतयो गिरो मे यूयम्बादद्वद्भिस्सदानः विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः विष्णुस्मरणात् न्यूनातिरिक्तदोषपरिहारोऽस्तु मंगलमूर्ति मोरया अवधूतचिन्तन श्री गुरुदेव दत्त। हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन विनायक हे गजानन विनायक हे गजानन विनायक हे गजानन हे दुख करता तू दुख हरता बाप्पा विनायका हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका सर्वजनार्थे प्रिय दैवत बाप्पा विनायका महाद्वारया नगरीचा तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन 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 तू आदिश्वर
प्रिय तू मंगलदाता भक्तांची फॉलो कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका तू हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन विनायका हे गजानन विनायका हे गजानन विनायका हे गजानन हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका सर्वजनार्थे प्रिय दैवत बाप्पा विनायका महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका तू हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन सगळ जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका तू हे गजानन हे गजानन हे गजानन हे सगळ जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वारया नगरीचा तू महाद्वारया नगरीचा तू दैवत मुझा विनायका तू दैवत मुझा विनायका तू हे गजानन हे गजानन हे गजानन हे सगळ्या जगाचा